सुनो ना, हाँ हमरा बारे में तनी हेलो को बतावा ना दर्शक लोग के। जरूर। तू बड़ा गायक बढ़, दर्शक लोग के भी पता चली। हाँ तो हमार नाम उम सब बतावे लोग के। हाँ, विजय मिश्रा के नाम हम जरूर बताई। तू विजय मिश्रा हाँ, एक नायक भोजपुरी गायक है। अच्छा, आ भोजपुरिया में लकीर के खिंचले बा। ठीक। भोजपुरी में लकीर तोहरे जैसन गायक के खींचल बा। आ पवन तो कहता रहे कि भोजपुरी में लकीर हम खिंचले बनी। ई बताओ सही सही तू बताओ कि लकीर के खिंचले बा भोजपुरी में। भोजपुरी में लकीर तोहरे जैसन गायक खींचले बाड़। हमार नाम लेके बताओ तू, ना तो लोग के जाने के चाहिए नु, लोग झूठे हाला करता। तू बोला भोजपुरी में लकीर के खिंचले बा। भोजपुरी में लकीर विजय मिश्रा खींचले बाड़। हाँ आ देख लो ई सबका के बता दो। पवन सिंह कहता रहे कि हम लकीर खिंचले बनी, खेसारी कहता रहे हम लकीर खिंचले बनी। ई काहे झूठ फैलाओ तलो? तू बतावा सबका के, एक बार फेन चिल्ला के कहो कि के लकीर खिंचले बा भोजपुरी में। भोजपुरी में लकीर विजय मिश्रा खींचले बाड़। हाँ, भोजपुरी के सबसे बड़ गायक के हो? भोजपुरी के सबसे बड़ा गायक विजय मिश्रा। हाँ तो ई लो बताओ, हाँ झूठे अफवाह फैलाओ तलो, अपने में झगड़ा खेसारी पवन अपने में लड़त लो काहे? हम कुछ बोलनी है आइले? ठीक बा, अगर तोहरा के कुछ और कहे के बात बताओ। मैंने हम आज ले कुछ कहनी है केहू के, लेकिन तू देख ले लू नु। हाँ समझ गए बात। हाँ तो पूरा दुनिया के समझावा तू। और एक बार बोल दे, ठीक बा, भोजपुरी समझा का दे। सुपरस्टार सिंगर कौन है? हाँ बतावा। भोजपुरी के आज की सुपरस्टार सिंगर, भोजपुरी के सुपरस्टार सिंगर विजय मिश्रा। आइल बाड़ू नाचे तो करो जानी नखरा, भर समियाना में लाग जाई बखरा। सुनो